होरमा संगी बगरिन जोहार, जय धर्मेस। अगर नीम कुँड़ुख़ सिखरआ बेद्ददर, अगर नीम कुँड़ुख़ दौली ती मा टूड़ा बचआ खदर या कछनखरआ बलदर तो निंग्है ती कॉन्टैक्ट नना सकदर। और एन याइद नुम उज्जना, याइद नुम उज्जना, एकाने याइद नुम उज्जनर अदिगही ती ओन्टे कहानी तो टूड़का रई, पर एन ओन्टे डंडी इदिगही ख़ोख़ा नू रई, अदिन एन पाड़ा की निम्है दे तेंगा बेद्दा लक्कदन। दव लग्गो तो लाइक, कमेंट, शेयर और चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके संगी बगरो। ईद बेंजा रागे नू रई। ओ हो रे जिया हो, हो रे का आया भितारे भितरे जिया उली भितारे भितरे काया उली। ओ रे जिया, ओ रे का आया भितारे भितरे जिया उली भितारे भितरे काया उली। परेतांगी ओले नना राजी दुनिया ईरी जिया ओलो नना ने दूरा ईरी काया ओलो नना ने दूरा ईरी। है गे सच्ची परेतांगी ओले नना राजी दुनिया ईरी जिया ओलो नना ने दूरा ईरी काया ओले नना ने दूरा ईरी। हाँ, तो संगी बगरो, इदिगही डंडी गही मतलब उरखी कि ओ होरे जिया, ओ होरे काया, नम्है जिया काया भितरे भितरे उली, नम्है काया भितरे भितरे उली। एकासे का अगर नाम एन्दराम सोचदत और घोखदत तो अदिन नाम भितरे भितरे मुइदत संगी बगरो। और आलर ने हूँ मा अख़नर कि इसकी जिया नू काया नू एन्दरा रई, बिपत रई कि खिलपैत रई अदिन बलनर। और किर्ताना रई, परतांगी ओले नना राजी दुनिया ईरी, जिया ओलो नना ने दूरा ईरी, काया ओलो नना ने दूरा ईरी। परता उली अदिन होरमर एरनर संगी बगरो, लेकिन जिया उली भितरे भितरे, काया उली भितरे भितरे अदिन ने हूँ एरनर। नम्है पुरखर इत्ते दौले दौले डंडी कमचर, होरमी ही डंडी ही मीनिंग अलग अलग रई संगी बगरो। बहुत अगर इदिन जिया ती सोच और घोख ती पाड़े होले चीखना फेसे लग्गी मानिम एन्ने रई ई डंडी नू। तो दव लग्गो तो जरूर लाइक, कमेंट, शेयर ननके और तिंके एन और नेक्स्ट डंडी ओन्दरोन। होरमारिन जोहार, जय धर्मेस।